विधानसभा क्षेत्र बिल्हा म कई प्रकार के जन समस्या ल समाधान कराए बर चुने गए जनप्रतिनिधि ल ज्ञापन अउ निवेदन पत्र देके क्षेत्र म आम आदमी पार्टी युवा प्रकोष्ठ के गठन करे गइस अउ पदभार देहे खातिर रूपरेखा भी तैयार होइस। युवा प्रकोष्ठ के कार्यकर्ता मन गांव के समस्या ल पंचायत अउ जनपद जिला स्तरीय समाधान कराए बर एसडीएम, सीईओ अउ कलेक्टर ल ज्ञापन सौंपिस। आज हमर बिल्हा विधानसभा के आम आदमी पार्टी ऑफिस हरदी म युवा प्रकोष्ठ के मीटिंग रखे गइस हे, जेमा हमर मन के मुख्य मुद्दा और बात ये रखे गइस कि ये युवा प्रकोष्ठ के जो टीम हवय, ओमा हमर युवा साथी मन ला पदभार दिए जाही, जेकर मुख्य काम ये रही कि वो अपन गांव से, अपन जिला से, जनपद से जो भी समस्या हवय, ओला लेके कलेक्टर पास ज्ञापन देना है, अपन विधानसभा विधायक के पास ज्ञापन देना है, जनपद सीईओ के पास ज्ञापन देना है। जहाँ तक हो सके ओकर समस्या ला हमन ला, जो जनप्रतिनिधि है, जो विधानसभा के विधायक, वहाँ तक ओकर समस्या ला पहुँचाए के कोशिश करबो। और आगे ये हमर जो युवा टीम के माध्यम से बिल्हा विधानसभा में आम आदमी पार्टी के संगठन ला अउ मजबूत बनाए जाही।